अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हलंदे हो तो पुनुओ के हलंदे हो तो पुनुओ दे पेरन भर हलंदियास जे पेरन हलन छड़ियो ते गोडन भर गिसकंदियास जे गोडन गिसकन छड़ियो ते चेल भर चुरंदियास जे चेल चुरण छड़ियो ते हथन भर हलंदियास जे हथन हलन छड़ियो ते ठूंठन भर ठिड़कंदियास जे ठूंठन ठिड़कन छड़ियो ते सीने भर सुरंदियास जे सीने सुरण छड़ियो ते रूहानी रिणंदियास मिरूं थी मिरुन सां जबल झागींदियास मिलियो ते मिलंदियास न त घोरी जन जतन ता हक मौजूद GSN GSI GM सैद अॼोको ही स्टडी सर्कल शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरी में हुबुल वतनी जे मौजू ते रखियलु जंहिंमें असां रहबर सिंध साईं GM सैद जेको शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरी ऐं उन अफ़ाक़ी पैगाम खे पैगाम लतीफ़ किताब जेको हिकिड़ो थीसिस ऐं चवां लिखी असांखे हक़ीक़ी लतीफ़ जेको आहे उहो मुतारिफ़ करायो। छो जो त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई खे साईं GM सैद जेको क़ौमी ऐं आलमी शाइर तौरु पेश कयो उनखां अॻु में असांखे अंग्रेज़नि रिटन सूरत में लिखत जी सूरत में जेको आहे असां ताईं पहुचायो। उन में सभ खां पहिरियों जेको माण्हू हो उहो अर्नेस्ट ट्रम्प हो जंहिं जर्मनी मां 1866 ईस्वी में शाह साईं जे रिसाले खे तरतीब ॾेई ऐं छपरायो। पर पहिरियों अंग्रेज़ आलिम एस्टे सोरली हो जंहिं शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ ते PhD कई ऐं शाह भिट जो शाह नाले किताब लिखियो जेको तमामु ज़ख़ीम ऐं बहितरीनु किताबु आहे जंहिंमें न सिर्फ़ शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे दौर जी सियासी समाजी हालतूं आहिनि पर हुन शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो जेको नसब आहे शाह लतीफ़ जो जेको फ़िक्र आहे फ़लसफ़ो आहे उन जो जेको शाइरी जो जेको मयार आहे उन लफ़्ज़नि जी जेका उणत आहे ऐं दुनिया जे शाइरनि सां उन जी जेकी भेट आहे उन में हुन दुनिया जे समूरनि शाइरनि खां वॾे में वॾो शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई कराइणो ॾिनो। उन में हिकिड़े शाइरीअ जा मापा मुक़ररु कयल आहिनि। उन्हनि शाइरी जे मापनि जे बुनियाद ते शाह अब्दुल लतीफ़ भिटाई कालीदास होमर ऐं शेक्सपियर खां ऐं टैगोर खां तमामु वॾो शाइर हो। हुन साबित कयो त शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ खे निज क़ौमी बुनियादनि ते निज क़ौमप्रस्त निज हुबल वतन शाइर साईं GM सैद पैगाम लतीफ़ लिखी किताब असांखे ॿुधायो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे फ़लसफ़े खे सम्झण जे लाइ असांखे शाह जो रिसालो पढ़णु घुरिजे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई खे सम्झण लाइ असांखे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे दौर जी समाजी ऐं सियासी हालतुनि जो जाइज़ो वठणु घुरिजे। मां कोशिशि कंदुसि त अॼोके जेको स्टडी सर्कल मां जिन दोस्तनि ॻाल्हियूं कयूं शाह अब्दुल लतीफ़ जे फ़िक्र फ़लसफ़े जे बारे में ॿुधायो ऐं दोस्तनि जेके सवाल कया मां उन्हनि जा जवाब ॾियां ऐं उनखे सहेड़े हिकिड़ो तत्व सां पेश कयूं त जीअं असां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरी उन जे फ़लसफ़े खे सम्झी सघूं त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी शाइरी ऐं उन जो फ़लसफ़ो छा आहे ऐं उहो पंहिंजे पैगाम छा थो ॾियणु चाहे। बुनियादी तौर ते मंसूर तमामु ज़बरदस्त सवाल उथारिया शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे फ़िक्र फ़लसफ़े ऐं ख़ुदि शाह साईं खे सम्झण जे लाइ आउं उहे सवाल पढ़ंदुसि ऐं उन्हनि जा जवाब ॾियण जी कोशिशि कंदुसि। सभ खां पहिरियों सवाल जेको मंसूर असांखां कयो उहो इहो त शाह लतीफ़ जे दौर में आलमी हालतूं कहिड़ियूं हुयूं। बुनियादी तौर ते जॾहिं असां तज़ियो या जाइज़ो वठंदासीं शाह अब्दुल लतीफ़ जे दौर जो त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई 1689 में जनम वरितो ऐं असां वटि हालत इहा आहे जो असांजा अॼु ताईं आलिम मुतफ़िक़ न आहिनि शाह अब्दुल लतीफ़ भिटाई हाला हवेली में पैदा थियो कोटड़ी कबीर में पैदा थियो सुई कंदर में पैदा थियो या वरी अञा कंहिं ॿी जॻह ते पैदा थियो। बहरहाल उन ते जदीद तहक़ीक़ अची चुकी आहे साबित थी चुको आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई 1689 में माई सुई कंदर जे मक़ाम ते जनम वरितो। छो जो उनखां अॻु में शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जा ॿ भाइर पैदा थिया जिन जो बि नालो अब्दुल लतीफ़ हो ऐं ॿई गुज़ारे विया। ॿिन्हिनि जूं क़बरूं जेको आहिनि उते मौजूदु आहिनि सुई कंदर में ऐं उहो मक़ाम आहे जिते ॾेरा यानी हिन जा नानाणा रहंदा हुआ। उहे ई बि उसूल आहे त उन जो पहिरियों औलाद ऐं ॿिया जेको औलाद हूंदा आहिनि उहो उते ई नानाणनि वटि ॼमंदो आहे। पर जीअं त शाह हबीब खे पहिरियों औलाद ॼाओ उन जो नालो अब्दुल लतीफ़ रखियो वियो पर उहो वफ़ात करे वियो। ॿियो औलाद ॼाओ उहो बि अब्दुल लतीफ़ जो नालो रखियो वियो पर उहो बि गुज़ारे वियो। ऐं टियों औलाद ॼाओ
जेको मौजूदु आहे शाह अब्दुल लतीफ़ असांजो शाइर आहे, सरताज शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, उहो बि असांजी तहक़ीक़ आहे, बल्कि बदर अबड़े जी तहक़ीक़ आहे, डॉक्टर बलोच ऐं ॿियनि आलमनि जी तहक़ीक़ आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जेको आहे उहो सुई कंदर में उन जनमु वरितो आहे। उन करे असांखे टेक्स्ट बुक जेके निसाब में पढ़ाए थो वञे उन में तरमीम करे इहो शामिलु कयो वञे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो जनमु सुई कंदर आहे, हाला हवेली न आहे। हीउ सुई कंदर जो मक़ाम जेको आहे उहो असांखे माना टंडे आदम जे वेझो ई हिते टंडे आदम ऐं भिरशा जे विच में हिकिड़ो इलाइक़ो आहे, उते मौजूदु आहे। सो इहा शइ हिकिड़ी असांखे ख़बर हुअणु घुरिजे। 1689 वारो दौरु जेको आहे उहो मुग़लनि जो दौरु हो, हिंदुस्तान जे अंदरि मुग़ल हुकूमत हुई ऐं सिंध बि मुग़लनि जी कॉलोनी बणियलु हुई। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो जनमु मुग़ल दौर में थियो आहे, पर उन जी जवानी जो दौरु, उन जो आख़िरी दौरु जेको आहे उहो कलोड़नि जे दौर में गुज़रियो आहे। कलोड़ा शुरूअ में जेके हुआ उहे इनकलाबी हुआ, छो जो मियांवाल जेका तहरीक आहे उन में आदम शाह कलोड़ो उन में बुनियादी रोल अदा कंदड़ हो, जंहिं मियांवाल तहरीक जे ज़रिए हिकिड़े ज़रई सुधारनि जी ॻाल्हि कई हुई ऐं पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि कई हुई, धरती जी आज़ादी जी ॻाल्हि कई हुई, जंहिंमें मियांवाल तहरीक जा असां वटि तमामु वॾा सूरमा मौजूदु आहिनि, जंहिंमें मियां नसीर मोहम्मद कलोड़ो जेको आहे उहो बि तमामु वॾो माना कलोड़नि जे ख़ानदाननि में असां जेकॾहिं ॾिसूं इब्तिदाई हवाले सां तमामु वॾो उनजो किरदारु रहियो आहे। ऐं मियांवाल तहरीक जा केतिरा ई गवर्नर, केतिरा ई जनरल रहिया आहिनि, ठीकु आहे, जनरल। उन में शाहपन जो सुल्तान जेको आहे, जंहिंखे शाह करे छॾियो आहे, उहो ॾहोट आहे, जेको मेहर में शाहपन जे सुल्तान जे नाले सां उते मदफून आहे। मेहर जे अंदरि वेंदो शाहपन जो सुल्तान ॻोठ आहे उन नाले सां। अहिड़ी रीति शाह गोदड़ियो आहे, उहो अबड़ो आहे। अहिड़ी तरह गाजी शाह आहे काशे में, उहो खोसो आहे। इहे जनरल हुआ मियांवाल तहरीक जा, ठीकु आहे। ऐं तारीख़ खे असां हक़ीक़त ॻाल्हि इहा आहे त तारीख़ खे मसख़ कयो वियो आहे, तारीख़ खे जेको आहे सही माना में लिखियो न वियो आहे। उनजो करे असां अक़ीदे परस्ती जे शिकार थियण जे करे या धारी तारीख़ पढ़ण जे करे उहे असांजा हीरो जेके आहिनि उहे गुमनामी जे वर चढ़ी विया आहिनि। उन करे उन्हनि खे ॿीहर असांखे निर्वाह करण जे लाइ असांखे तहक़ीक़ करणु खपे, तारीख़ खे नए सिरे सां लिखण जी ज़रूरत आहे। शाह अब्दुल लतीफ़ जे दौर में तव्हांखे आउं ॿुधायां त हीउ जेको ख़ितो हो आलमी सूरताल जी जेकी ॻाल्हि दोस्त कई त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई मुग़ल पीरियड में जनमु वरितो। हीउ मुग़लनि जो आख़िरी इंतिशार वारो पीरियड हो जेको मुग़ल ज़वाल पज़ीर थियनि पिया। पर हिकिड़ी शइ यादि रखो त औरंगज़ेब जो दौरु उन खां वक़्तु थोरो पहिरियों गुज़रियो आहे ऐं औरंगज़ेब मुग़ल पीरियड जे अंदरि इंतिहाई सगारो हुकुमरान ऐं ज़ालिम ऐं जाबिर ऐं कटर माना मज़हबी हुकुमरान रहियो, जंहिं हिन बरे सग़ीर हिंद जे अंदरि ऐं हिन जे ओसे पासे जेके ॿिया मुल्क आहिनि उन्हनि जे अंदरि बरबरियत पैदा करे छॾी हुई ऐं उन बरबरियत मज़हबी इंतिहा पसंदी खे जनमु ॾिनो। मज़हबी नसरी जो जेको बुनियादु हिन ख़िते में बरसगरी में जेको पैदा थियो उहो असांखे औरंगज़ेब जे दौर में मिले थो, जंहिंमें हुन जेके बि ॿियूं मज़हबी अक़िलतूं हुयूं, जेके बि ॿिया मज़हब हुआ, उन्हनि खे निंदियो, उन्हनि खे जेको आहे तबाह कयो, बर्बादु कयो ऐं मज़हबी हठ धर्मी पैदा कई। एतिरे क़दुरु जो हुन पंहिंजे भाउ जेको उनजो वॾो भाउ हो, सूफ़ी मिज़ाज रखंदड़ आलिम सिफ़त माण्हू दारा शिकू, उनखे ठटे में माना उनखे क़तलु कयो वियो, उनखे पकड़े उन सां गॾु ठटे जो हिकिड़ो वॾो मस्त अलंग सूफ़ी हो सरमद, उनखे बि क़तलु कयो वियो। त इहे उनजी कटर ऐं इंतिहा पसंदी जा वाक़िया आहिनि औरंगज़ेब जा। पर अॼु असां वटि हिन रियासत में जेका नाम ॾियाद जंहिंजो बुनियाद बि ख़ुदि मज़हब जे बुनियाद ते पैदा कयो वियो, उहा औरंगज़ेब खे हीरो करे पेश करे थी, मुग़ल हुक्मराननि खे हीरो करे पेश करे थी। या उहे समूरा हमलावर जेके सिंध ते हुननि कब्ज़ा कया, सिंध जी फुल लूट कई, सिंध में क़त्लो गारत कई, सिंध जी औरतुनि सां ज़ना कया, उन्हनि खे हीरो करे पेश कनि था। जंहिंमें मोहम्मद बिन क़ासिम अची थो वञे, या महमूद गज़नवी अची थो वञे, मोहम्मद गौरी थो अची वञे, या तुग़लक अचे थो, मोहम्मद तुग़लक थो अचे, या उनखां पोइ ही औरंगज़ेब वारा ऐं ॿिया अचनि था। त चवण जो मक़सदु आहे उन वक़्तु आलमी सूरत जो जाइज़ो इहो ई आहे त तक़रीबन तुर्क ऐं मुग़लनि जूं जेको ओसे पासे हुकूमतूं जेके उन्हनि जूं हुयूं, मुग़लनि खां पहिरियों तुर्क जेके आहिनि उन्हनि जा हमला थिया हिते हिन ख़िते में, त मजमूई तौर ते हालतूं ॾाढियूं ख़राबु हुयूं, ग़ुलामी जी इंतिहा हुई ऐं सिंध जे अंदरि कट्टर मज़हबी जेको इहा हुकूमत बाद में कलोड़नि जी क़ाइमु थी। मूं तव्हांखे ॿुधायो त शुरूआति में मियांवाल तहरीक जेकी आहे उहा भले माना पीर परस्ती वारे उन अंदाज़ में आई, पर उन में हुबुल वतनी हुई, वतन जी आज़ादी लाइ हुननि क़ुर्बानियूं ॾिनियूं, जंहिंमें मियां आदम शाह कलोड़े खे जेको आहे उहो फाही ॾिनी वई, क़तलु कयो वियो। ऐं उनखां पोइ जेको आहे उनजे पुटनि खे शाह मोहम्मद खे, दीन मोहम्मद कलोड़े खे क़तलु कयो वियो, मियां नसीर मोहम्मद खे गिरफ़्तार कयो वियो, पर उतां हू भॼी निकितो। ऐं मुग़लनि मियां नसीर मोहम्मद कलोड़े जेको आहे उन बाक़ाइदे जेको आहे हिते माना मज़ामत कई
ऐं सिंध जे अंदरि कोशिशि कई त कंहिं क़दुरु कुझु इलाइक़ा हुन जेको आहे मुग़लनि खां फतह कया, उन्हनि ते कब्ज़ा कया, पर बाद में मियां यार मोहम्मद कलोड़ जेको हो उहो कलोड़नि जे दौर में हिकिड़ो वाइदो हुकुमरान आहे जंहिं मुफ़ाहमत जी पॉलिसी इख़्तियार कई ऐं गद्दारी कई पंहिंजे वतन सां, ऐं हुननि ठाह कयो, हालांकि पंहिंजे वॾनि जे क़त्ल जो माना सौदो कई ऐं परवानो हासिल करे सिंध जो हुकुमरान बणियो। ऐं सिंध में जेका असां वटि मज़ामत जी तहरीक हुई, सोशलिस्ट जेका तहरीक हुई, जेका सिंध जे मुकमिल आज़ादी जी तहरीक हुई, अवामी तहरीक हुई, शाह इनायत झोंक वारी, शाह इनायत बुनियादी तौर ते लांघा क़बीले जो हो, शाह माना वॾो लक़ब हो, उन जो मतिलबु इहो न आहे त उहो सैद हो, शाह इनायत लांघा हो। ऐं उन जी तहरीक जेकी जंहिं नारो ॾिनो जो खेड़े सो खाए, माना हीअ धरती अलाह जी आहे ऐं जेको माण्हू महिनत करे खेड़ींदो उहो ई खाईंदो। तो उन जी जेकी तहरीक हुई, उन तहरीक खे कुचलण में यार मोहम्मद कलोड़ जो किरदारु हो। ऐं यार मोहम्मद कलोड़े उन वक़्त जे आज़म ख़ान जेको उतां जो नाज़िम हो मुग़लनि जो, उन सां मिली करे ऐं हितां जा जेके ज़मींदार हुआ, हितां जा ठग जेके माण्हू हुआ, उन्हनि खे मिली करे उन्हनि गादियूं, उन में गादी नशीन हुआ। ऐं तव्हांखे हैरत थींदी त उन में हिकिड़ो गादी नशीन शाह अब्दुल करीम बुलड़ीअ वारे जो जेको गादी नशीन हो, अब्दुल वासिफ़ शाह ऐं नूर मोहम्मद पलीजो ऐं हमल जत ऐं यार मोहम्मद कलोड़ो, इहे समूरा मुलवस हुआ। उन खां गॾु मूं हिकिड़े हंधि इहो बि पढ़ियो आहे त असांजो हिकिड़ो तमामु वॾो सूफ़ी शाइर नसरपुर जो मियां शाह इनायत रुज़वी, उहो बि इन मामले में शामिल हो, छो जो उहो पाण बि ज़मींदार हो। उन करे उहे ख़ुशि न हुआ, छो त शाह इनायत शहीद झोंक वारे इहा नारो हयो जेको खेड़ो सो खाए। उन तहरीक जे असर जे करे समूरा हारी जेके मज़लूम पीड़ियल हुआ, ज़मींदारनि खां भॼी अची हिन वटि उन्हनि पनाह वरिती ऐं ज़मीनूं खेड़ियूं ऐं आसाइश जी ज़िंदगी, ख़ुशहाली ज़िंदगी गुज़ारण लॻा। ऐं होॾां ज़मींदारनि जूं ज़मीनूं ख़ाली थी वियूं, जिते हर इंसान ज़ुल्म थींदो, उन्हनि समूरनि ज़मींदारनि मुग़लनि सां मिली करे हिन जे मथां हमिलो कयो। जे पहिरें हमले में केतिरा ई जेके हारी शहीद थिया, जंहिंजो केस जेको आहे उहो शाह इनायत मुग़ल दरबार में विढ़ियो ऐं उतां उहो खटियो ऐं उन जे खून बहा में अञा वधीक उनखे ज़मीन मिली, जेका बि हुन ग़रीब हारियुनि में विराए छॾी। ऐं इहो सिलसिलो तमामु वधियो, जंहिंमें हुनखे कावड़ आई यार मोहम्मद कलोड़ खे ऐं ॿियनि खे। हिकिड़ी तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां, आमतौर ते असांखे इहो चयो वेंदो आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई उन वक़्त में मौजूदु हो ऐं जवान हो, फूह जवानीअ जी सूरत हाल में हो, पर उन दौर में हुन हेॾी वॾी तहरीक जो ज़िक्र पंहिंजी शाइरी में न कयो आहे, शाह इनायत जे किरदार खे हुन न ॻायो आहे। एतिरे क़दुरु जो असांजा नाम निहाद हिकिड़ा दानिश्वर क़िस्म जा माण्हू, अमानुल्लाह शेख साहिब जहिड़े माण्हू इहे इल्ज़ाम था हणनि शाह लतीफ़ जेको आहे उहो उन वक़्त जे माना जेको आहे इस्टेब्लिशमेंट जो माण्हू हो, ऐं चवनि था त शाह लतीफ़ शाह इनायत ते न ॻायो आहे, जंहिंखे मूं रद में हिकिड़ो तहक़ीक़ी मज़मून लिखी जवाबु ॾिनो हो त इंतिहाई ग़लति ऐं इल्ज़ाम थो हणे। छो त असां जेकॾहिं सही माना में शाह लतीफ़ जी शाइरी जो मुशाहिदो कंदासीं, मुतालो कंदासीं, पढ़ंदासीं, असांखे वाज़े तौर ते ख़बर पए थी त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई न सिर्फ़ु इन तहरीक जो वॾे में वॾो हामी हो, पर इन तहरीक जो हिसो बि। मूं उन तहक़ीक़ में इहो साबित कयो त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई इन हारी तहरीक, इन शाह इनायत शहीद जी तहरीक जो मेंबर हो, उन्हनि जो साथी हो ऐं उन सां गॾोगॾु रूपोशन में गॾु रहियो। उन जो वॾे में वॾो मिसाल तव्हांखे सुर जेको रामकली में मिले थो, तव्हांखे सुर यमन कल्याण में कुझु बेत मिलनि था, तव्हांखे जेके आहिनि काफ़ी बेत जेके केॾारे में मिलनि था, तव्हांखे काफ़ी बेत जेके आहिनि खाहोड़ी में मिलनि था। मतिलबु शाह लतीफ़ इंतिहा दर्जे जो इनकलाबी माण्हू हो, हुबुल वतन हो, पंहिंजे वतन सां बे इंतिहा मोहबत कंदो। ऐं ॿियो मूं दलील इहो ॾिनो हो, छो जो हुन इहो जवाबु ॾिनो त शाह लतीफ़ जो दोस्त हाशिम ठटवी हो, ऐं हाशिम ठटवी उन वक़्तु मुग़ल इस्टेब्लिशमेंट जो माण्हू हो ऐं तसौफ़ जे अंदरि वहदत शहूद जे फ़िक्र जो क़ाइल हो, जॾहिं त शाह लतीफ़ जेको आहे उहो वहदत वजूद जे फ़िक्र जो पैरोकार हो ऐं शाह इनायत वहदत वजूद जे फ़िक्र जो पैरोकार हो। ऐं लतीफ़ जो दोस्त मुइन ठटवी हो, जेको शाह हाशिम ठटवी जो उस्ताद हो। ऐं मुइन ठटवी बि जेको आहे उहो बुनियादी तौर ते इनकलाबी माण्हू हो ऐं वहदत वजूद जो फ़लसफ़े जो हो, पर ख़ुदि हाशिम ठटवी उनजो शागिर्द थी करे पंहिंजे उस्ताद मुइन ठटवी जे ख़िलाफ़ उन फतवाऊं जारी कयूं, ख़ुदि शाह लतीफ़ जे ख़िलाफ़ उन फतवाऊं जारी कयूं। उनजो सबबु इहो आहे त हिकिड़ी रिवायत आहे, बयानु कई थी वञे, ऐं खणी उन रिवायत खे मञा न मञा, पर हिकिड़ी मज़बूत रिवायत पेश कई थी वञे त हिकु भेरो लतीफ़ पंहिंजनि रागिन सां गॾु राग पियो ॻाए ऐं साज़ंदा वेठा हुआ त ओचितो हाशिम ठटवी उते पहुतो ऐं उते हुकुम माना चयईं त इहो राग बंदि कर। त लतीफ़ साईं जेको आहे मक़ती तौर ते साज़ंदनि खे चयो त तव्हां अंदरि खणी वञो ऐं हिननि खे चयईं तव्हां ॿुधायो, चई राग बंदि कयो, इहो कुफुर आहे। त लतीफ़ साईं चयो भला हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, हिकिड़ी शइ ते मूंखे फतवा खपे थी। चई ॿुधायो, चई हिकिड़ो वणु आहे उहो सड़े पियो, सुके थो, उनखे जेकॾहिं गटर जो ख़राबु पाणी ॾियूं
जंहिंसां उहो बची पए त इहो जाइज़ आहे या नाजाइज़ आहे? चई जाइज़ आहे। चई ईअं ई मुंहिंजे अंदर में हिकिड़ो वण आहे ऐं उहो ज़िंदा तॾहिं रहंदो आहे जॾहिं मौसीक़ी वॼंदी आहे, त पोयां ऑटोमेटिक साज़ वॼणु शुरू थी विया। हाणे इहा ऑटोमेटिक जेको साज़ वॼणु शुरू थी विया, इहा अक़ीदे बंदीअ में असांजो उन में इज़हार आहे, उहा शइ विझी थी वञे। पर हक़ीक़त में इहो आहे त शाह लतीफ़ इहो इनकलाबी हो जो हुन पाण ई हुननि जे हूंदे चई बाबा वॼायो ऐं हुननि वॼायो। पोइ माण्हुनि खणी हुन अक़ीदे में चयो त पाण साज़ वॻिया, जॾहिं त साज़ पाण कोन वॼंदा माण्हू ई वॼाईंदो। बहरहाल चवण जो मक़सदु आहे त इहे वॾे में वॾा दलील आहिनि जो शाह लतीफ़ जेको आहे उहो हाशिम ठटवीअ जो मुखालिफ़ हो फ़िक्री तौर ते, अमली तौर ते, ऐं शाह इनायत जी तहरीक जो हामी हो। उन जो सबबु इहो आहे जो शाह लतीफ़ शाह इनायत जी तहरीक जो ज़िक्र कयो आहे। अॼु न ओताकुन में तालिब तवारीन आधे सी उथी विया, मरियूं मुंहुं मारिन से लाहू थी लॾे विया। छा आहे कंहिंजे लाइ बेत थो चए? शाह इनायत इहे 70 बेत जेके 7 ख़ाली बेत चवनि था इहे नुमाइंदी कनि था, पर इन खां अलावा केतिरा ॿिया बेत आहिनि जेके आउं तव्हांखे मिसाल तौर ते ॿुधायां थो। ऐं शाह लतीफ़ अवामी शाइर हो, क़ौमी शाइर हो, पंहिंजे माण्हुनि सां बेइंतहा मोहबत कंदो। उन वक़्त जी हालत इहा हुई जेका अॼु जे दौर जी हालत आहे, छो जो उन वक़्तु सिंध न सिर्फ़ु मुग़ल साम्राज्य माना जेको आहे ग़ुलाम हुई, पर उन सां गॾोगॾु कट्टर जागीरदार ऐं कट्टर मज़हबी जेके कलोड़ हुआ उन्हनि जे हथ हेठि बि ग़ुलाम हुई। यानी ॿिटी ग़ुलामीअ में असां फाथल हुआसीं। मथां वरी असांजी ॿोलीअ खे ख़तमु करे मथां फारसी ॿोली मरी वई हुई। हालांकि लतीफ़ साईं फारसी जो तमामु वॾो ॿाड़ू हो, ॼाणू हो, अरबी ॿोली जो तमामु वॾो ॼाणू हो। उनजो वॾे में वॾो सबूत जो हू पाण सां गॾु मौलाना जी मसनवी खणी घुमंदो हो, क़ुरान मजीद उन सां गॾु हूंदो हो, पंहिंजे तरदाॾे शाह करीम बुलड़ी वारो रिसालो उन सां गॾु हूंदो। 3 मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जा रिसाला हुनजे कच्छ में पिया हूंदा हुआ, कच्छ में खणी ॾेखारींदो हो छा, दीदार कराईंदो हो छा? इहो पढ़ंदो हो, तव्हां हुनजी शाइरी पढ़ो, हुनजो फ़लसफ़ो पढ़ो, तव्हांखे समूरा इहे 3 क़ुरान मजीद जूं केतिरियूं ई आयतूं, केतिरा ई फ़ुक़रा तव्हांखे शाइरी में मिलंदा। अलस्त बिरबिकुम छा आहे आयात आहे न, अलस्त बिरबिकुम जॾहिं कन पयोम कालू भला कलबसी तॾहिं ते चयोम तंहिं वेर कयूं वचन वेड़ी चंसी मारवी। हा माना इहो कमाल आहे त हुन हिकिड़ी आयत खे खणी वरी पंहिंजी सिंधी ॿोलीअ में अहिड़े तरीक़े सां फिट करे ॿुधाई जो लाज़वाल आहे, उनजो को मिसाल न आहे। ईअं ई केतिरा फारसी जा जेके मक़ोला आहिनि, लफ़्ज़ आहिनि ऐं जेके कोल आहिनि उहे हुनजी शाइरी में मौजूदु आहिनि। त लतीफ़ साईं फारसी जो, अरबी जो, सिंधी जो, हिंदी जो, ॿियनि ॿोलियुनि जो वॾो ॼाणू ऐं आलिम माण्हू हो। हू कंहिं बि ॿोलीअ जो मुखालिफ़ न हो, पर जॾहिं ॿोलीअ खे सरकारी तौर ते मढ़ियो वियो ऐं इहो चयो वियो त फारसी घोड़े चाढ़सी, जेको फारसी सिखंदो उनखे नौकिरी मिलंदी, तॾहिं चई गोलो तोए गुलाम, गोलो तोए गुलाम जे तो सिखी फारसी, उञो तां आम घुरे बुखियो तां ताम, जो उञो तां आम घुरे बुखियो तां ताम, सो कीअं चाहे ॼाम, सो कीअं चाहे जो सो कीअं चाहे ॼाम, आम संदो आम खासन मंझा न थी। चवण जो मक़सदु इहो आहे त उन वक़्तु हुन फारसी ॿोली जी मरद जी मुखालफ़त कई आहे, त इहा हुबलवतनी न आहे, ॿियो छा आहे? पंहिंजी धरती सां पंहिंजी ॿोली सां मोहबत न आहे त ॿियो छा आहे? उमर ज़ालिम साम्राज्य आहे, मारवी सचो देश भगत सिपाही आहे पंहिंजे वतन जो, जंहिंखे हू कब्ज़ो करे खणी थो अचे, अगवा करे थो अचे ऐं हुनखे झुकाए थो। लतीफ़ साईं पंहिंजी शाइरी जे ज़रिए असांखे ॿुधाए थो, पर उनखे वाज़े चिटल लफ़्ज़नि में साईं जीएम सैद तो पैगाम लतीफ़ में लिखे त इहो कमाल साईं जीएम सैद कयो त शाह लतीफ़ जी शाइरी खे उन हुबली वतनी जे उन लिकियल मैसेज खे ज़ाहिर करे असांखे ॿुधाई त उमर साम्राज्य मारवी हुबल वतन आहे, मलीर सिंध वतन आहे, ऐं सिंध वतन जो उहो सिपाही आहे जंहिंखे उमर साम्राज्य कब्ज़ो करे उनखे झुकाइण जे लाइ पहिरियों लालचूं थोरे, ऐं हुरबो साम्राज्य जो इहो हूंदो आहे, दुश्मन जो इहो हूंदो आहे, जॾहिं बि कंहिं सिपाहीअ खे, कंहिं देश भगत खे, वतन सां इश्क कंदड़ खे झुकाइणो हूंदो आहे त पहिरियों हुनखे लालचूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि। त ईअं उमर मारवीअ खे हीरा जवाहिर सोन महल माड़ियूं लज़ीज़ तामाचा, पर हू चए इहो न मारून रीत जीअं सेण मटाइनि सोन ते, अची अमरकोट ते कंदेसि कान कुरीत, पखनि जी प्रीत माड़ियुनि सी न मटियां, ठुकराए थी छॾे, न खपे तुंहिंजियूं माड़ियूं, हुजे तोखे छा थियो आहे? अहिड़नि गदड़नि माण्हुनि सां प्यार थी करी, जेके पाइण जो ढंग कोन्हे, खाइण जो ढंग कोन्हे, रहण जे लाइ जॻह कान अथनि। चए जेहा जे तेहा मूं मारू मञा, मूं जेॾियूं मलीर में चूंडिन मोक मेहा, मुंहिंजी आह इहा कॾहिं किराईंदी कोट खे, हू रुगो कोट खे किराइण जी ॻाल्हि थी करे। इहो कमाल आहे लतीफ़ जो त पंहिंजी शाइरी जे ज़रिए हुबल वतनी जो जेको लाज़वाल मिसाल थो ॾे, जॾहिं हू थो चए हीअ त झुके ई कान थी,
जुसो ज़ंजीरनि रातो ॾींहुं रोए मर पुॼंदमि ॾींहड़ा जे वञे मड़ मलीर ॾे त चवण जो मक़सदु आहे हू पंहिंजो मड़ जेको आहे चए उहो बि हिते न हुजे उहो मलीर वञे पर वतन सां बेनता मोहबत इन खां वधीक छा थींदी आहे धरती सां पंहिंजे माण्हुनि सां मोहबत इन खां वधीक छा थींदी आहे त हूअ ॾिॾारेसि थो लूण लिङे लाइए चीरे चीरे चम लूण लिङे लाइए चीरे चीरे चम नकियो इहो कोझो कम जा जा दावा दम तां पिरत प्यार इहो रुगो हुबल वतनी जो मिसाल असांजे मारवी में थो मिले पर मां सम्झां थो शाह जी समूरी शाइरी हुबल वतनी जो आकाश आहे ससुई में छा आहे जद्दोजहद आहे न पंहिंजे मक़सद जो भले ज़ाहिरी तौर ते हू पुनू सां इश्क थी करे पुनू हुन खां अॻुवा करे खणी था वञनि उनजी ॻोल्हा थी वञे पर हक़ीक़त में उहो बि इनक़िलाबी पस मंज़र आहे न जॾहिं तव्हांजो मक़सदु तव्हां खां परे थी वञे ऐं उनखे हासिलु करण जे लाइ तव्हांखे जदोजहद करणी पए त ससुई वांगुरु जदोजहद कयो न ततीअ काह कान्हे बेल वेहण जी मतां थिए ऊंदाह पेर न लही पीरीअ जो जा जीउ तां जल नाहे जाए जलण रीअ ततीअ थधी हल कान्हे बेल वेहण जी सधाए थी सभु का बुख न बासे का के वरी चवंदा बख न बासे का जेही तेही ज़ात जी जुंबिश न आहे जा मूसी हले सा जा जीव मिठो न करे इच्छा आहे मन तव्हां सिर तां हथु घोरियो पंहिंजे उन मक़सद खे हासिल करण जे लाइ तव्हांखे सिर मिठो न हुजे उहो हले जेके सिर प्यारो न हुजे जंहिंखे जान प्यारी न हुजे उहो हले त चवण जो मक़सदु आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी समूरी शाइरी ईअं आहे तव्हां सुर सुहिणी जो मिसाल मां चवां थो इन खां वधीक ॿियो को मिसाल कोन्हे इनक़िलाबी इन खां केरु थींदो वधीक सुर सुहिणी मुद्दे खारे जे रिवायतुनि रस्मुनि उन ज़ंजीरनि खे टोड़ण जी ऐलान थी करे जिते माइट ज़बरदस्ती क़ैद करे हुनखे दम सां ज़परण आहे न हू हुनखे छॾे मयार सां थी वञी मिले इश्क करे लतीफ़ चए थो वाह वाह हुनखे मोहबत जी अलामत थो पेश करे हिते गैरत ॿेर किथां आई छो त हू सम्झे थो त हक़ीक़ी इश्क कहिड़ो आहे हक़ीक़ी मक़सदु कहिड़ो आहे इहो हक़ीक़ी मक़सदु आहे हुनखे कीअं हासिलु कजे पर उते गिफ़लत करे थो मेहार उते उनखे वरी चए त तूं निंड छो पियो आहीं सुस्त छो थियो आहीं घड़ो भॻो मुंद मुई वसीला विया तंहिंखां पोइ सुहा सुहिणी सॾ मेहार जा माना अहिड़ियूं हालतूं असां न हुजनि घड़ो भॼी पने वसीला बि विया हलिया मरी वई मुंद माई सुहिणी ॿुॾी वई उन खां पोइ तो सॾ ॿुधा न सुहिणी आहे माना इहो कहिड़े क़िस्म जो त चवण जो मक़सदु आहे सिंध जी सूरत हाल अहिड़ी आहे असां ॾींहों ॾींहुं ज़मीन पेरनि जे हेठां खिसकंदी थी वञे धारियुनि जी लोध ईंदी थी वञे मज़हबी इंता पसंदी जकड़ में फाथा पिया वञूं सीपेक जहिड़ा मनसूबा असांजे कंध में आया पिया वञनि इहो ई आहे न त घड़ो भॻो आहे न मुंद वई वसीला पिया वञनि असांजा अञा बि जगंदासीं निंड मन न त पोइ त हर शइ वेली पोइ सुहिणी वांगुरु असांजी धरती असांजे पेरनि हेठां निकिरी वेंदी पोइ कंहिं कमाया न रहंदासीं उन करे सुजाग थियो त शाह लतीफ़ हर सुर में असांखे पंहिंजनि 7 सुरमिन में हू असांखे इहो ई मैसेज ॾिए थो पर उन सां गॾोगॾु शाह लतीफ़ भिटाई मां सम्झां थो दुनिया जे अंदरि ऐं सिंध जे अंदरि पहिरियों शाइर आहे जंहिं औरत जेको मज़लूम किरदारु सम्झियो वियो आहे तारीख़ में जंहिंखे पीढ़ियो वियो आहे जेको ॿिटी ग़ुलामीअ में औरत आहे छो जो उहा औरत क़ौमी तौर ते त ग़ुलाम आई आहे पर समाजी तौर ते असांजे मर्द जी ग़ुलाम आहे असांजी ॻीजू बणियल आहे उन औरत खे बहादुरी जो किरदारु ॾेई बीहारे थी इहो कमाल आहे न त उहा ई औरत मारवी जेकी आहे केॾीमहिल हुबल वतन आहे उहा ई ससुई जदोजहद जी अलामत आहे उहा ई सुहिणी क़ुर्बानी जी अलामत आहे उहा ई जेकी आहे नूरी हल नूरी जो किरदारु ॾिसो यार तव्हां अंदाज़ो करे सघो था उहा नूरी जेका मछेरन आहे जंहिंमां छिछी जी धप पई अचे पर हू आशिक़ थी थो पए तमाची वक़्त जो बादशाह हुक्मरान चए थी तोसां शर्तनि ते शादी कंदसि न त न कंदसि हल शादी बादशाह अची अचे की चङे मुड़ुस असांजो बाबा वारो कर शादी कर न नूरी चए थी चरियो ई जा शर्त कहिड़ियूं त बाबा मुंहिंजे इन मालिकनि तां माण्हू माण्हुनि तां टैक्स ख़तमु कर ढल ख़तमु कर आज़ादु कर उन्हनि खे ढल ख़तमु कर पोइ मां शादी कंदसि वरी थी चए ईअं न थिए त किथे तूं पंहिंजूं ॿियूं राणियूं ॾिसी करे रूह मटाए छॾी मूंखे विसारे छॾी ईअं न थिए त मुंहिंजूं मायूं जेके माइटाणियूं आहिनि मुड़ियूं आहिनि ॿियूं उहे मूंसां मिलणु अचनि तव्हां वटि नफ़रत कयो त इहे धप वारियूं आहिनि इहे मछेरियूं कीअं थियूं अचनि उहे समूरियूं शर्तूं रखी पोइ थी शादी करे मुआशी बुनियादनि ते उन सां कीअं थी ठा करे इहो कमाल आहे न लतीफ़ जो इहा हुबल वतनी न आहे छा इहा हुकुमरान खे झुकाइण जी ॻाल्हि न आहे छा हालांकि जाम तमाची वक़्त जो बहितर हुकुमरान रहियो आहे पर इन में बि असांखे उहो सबक़ु थो मिले न
त इहो कमाल लतीफ़ जो आहे त पंहिंजी शाइरी जे ज़रिए पंहिंजे सूरमनि जे ज़रिए असांखे लाज़वाल मिसाल थो ॾिए, लीला जे ज़रिए उहो पछताव जो असांखे तरीक़ो थो ॿुधाए त ग़लती हिकिड़ो दफ़ो थी वेंदी आहे, ग़लती करण खां ख़राबु शइ न आहे, पर ग़लती खे वर्जाइण ग़लति ॻाल्हि आहे ऐं ग़लती जो पछतावो न करणु ग़लति ॻाल्हि आहे। उन करे लतीफ़ असांखे इहो बि मिसाल थो ॾिए, तव्हां ग़लती था कयो, उहा ग़लती मञो ऐं उनजो अज़ालो कढो। साईं जी एम साहिब पंहिंजी किताबनि में लिखियो न त पाकिस्तान ठाहिण, यानी हालांकि पाकिस्तान न हो पर हिकिड़े वफ़ाक़ जे अंदरि सिंध ख़ुदि मुख़्तियार रियासत जी हैसियत में उन लाइ करार बच कई, चई पर पोइ बि चई इहा मुंहिंजी ग़लती आहे ऐं उहो मञी वरी उनजो अज़ालो बि कढी, 32 साल क़ैद करी। अॼु जे दौर में अहिड़ो को सियासतदान माण्हू ॾेखारियो जेको पंहिंजी ग़लती तस्लीम करे वरी अज़ालो बि करे। त इहो कमाल लतीफ़ जो आहे त पंहिंजी शाइरी जे ज़रिए ॿुधाए थो त जिते लीला 9 लखे हार ते हिरखी पंहिंजे मुड़ुस खे ॿी माईअ जे हवाले करे थी छॾे ऐं उनखे अहसासु थिए थो त लतीफ़ चए थो त लीलाइज जे लीलाए न लही ता पुण लीलाइज अथई माग मिथ जो आसरो मलाइज सजण बाजींदड़ घणो। त इहो लतीफ़ जो कमाल आहे, असांखे हर शइ में ॿुधाए थो। मूमल में ॾिसो, मूमल ऐं राणे जो इश्क ॾिसो, उन में जेको मिसाल आहे उन में ॾिसो, सोरठ जो ॾिसो, राय ॾियाज जो ॾिसो, जेको सूरत ते राय ॾियाज सूरत ते क़ुर्बान थो करे छॾे पंहिंजी सिसी, माना क़दुरु वक़्त जे हुक्मरान वक़्त जे ॼाणू माण्हू जो पंहिंजे धरती जे फ़न आर्ट मौसीक़ी तां सिर खे क़ुर्बान करनि। त असां वटि सखावत केॾी हुई त लतीफ़ साईं 7 सुरमिन ऐं 10 दातारनि जे ज़रिए असांखे केतिरा ई मिसाल कहाणियूं ॿुधाए थो त कहिड़ी रीति पंहिंजे वतन जो दिफ़ा कयो, कहिड़ी रीति पंहिंजी ॿोलीअ जो बचाव कयो, कहिड़ी रीति पंहिंजे कल्चर ऐं सखावत जो बचाव कयो, कहिड़ी रीति पाण खे सिधे रस्ते ते आणियो, कहिड़ी रीति तव्हां में जेके गिफ़लतूं आहिनि, काहिलियूं आहिनि, सुस्ती आहे, ॿियूं शयूं आहिनि, उहे ख़तमु कयो, कहिड़ियूं ख़ूबियूं तव्हां में आहिनि, बहादुरी, शुजात, हुबल वतनी, उनखे निर्वार कयो ऐं पंहिंजे वतन जो दिफ़ा कयो। न सिर्फ़ु इहो पर हू इक़्तिसादी माहिर आहे, ईंदड़ ख़तरनि खां वाक़ुफ़ु आहे। तव्हां चओ था न आलमी सूरत खां वाक़ुफ़ु, उन वक़्तु जॾहिं लतीफ़ ॾिठो आहे त हीअ ईस्ट इंडिया कंपनी लही चुकी आहे, हिते कोठियूं बि क़ाइमु करे समुंड ते कब्ज़ो हुननि जो थी वियो आहे, हीअ सॼो वापारु हलियो वेंदो, छो जो असांजा वणजारा वीचारा रातिनि जा राति महीननि जा महीना वेंदा हुआ समुंडनि में, ॿियनि मुल्कनि में, लंका लोपे आया। इहो छा हो? माना असांजा माण्हू लंका ताईं वेंदा हुआ, यूरोप ताईं सॼी दुनिया वेंदा हुआ, हितां हीरा जवाहिर मसाला बसाला ॿिया खणी वरी ॿियूं शयूं वापसी में खणी ईंदा। समुंड सुजे, तव्हां सुरसामुंडी पढ़ो न, उन में त पढ़ो त थई, साईं जेको सवेर वेद पढ़ियो त माना निंड न कजे नाखियो आहे, हा माना हू सुजाग रहण जी ॻाल्हि थो करे, गिफ़लत खे छॾियो, निंड न कयो, सुजाग हूंदो, नाखियो सुजाग हूंदो तॾहिं कुझु कमु थी सघे थो। जागो जाड़ेजा, हा समा सुखम सुम्हो, माना कमाल लतीफ़ जो त असांखे हर सुर में हिकिड़ो लाज़वाल मैसेज ॾिए थो, उन में पंहिंजे वतन सां कीर मोहबत जो जवाबु ॾिए थो, असांखे पंहिंजे इक़्तिसादी मसइलनि खे हल करण जो बि नुस्ख़ो थो ॾिए। माना जॾहिं असां वटि दायरनि जो कब्ज़ो आहे, असांजे समुंड ते कब्ज़ो थियो, असां वटि ॾुकार जूं हालतूं पैदा थियूं अथनि, असांजो मारू माण्हू जेको ख़ुशहाल हो, जेको कपिड़े जी उणत कंदो हो, जेको औरतूं असांजूं जेके होशियारूं, तव्हां सुरकापाई थी त पढ़ो, तव्हां हैरान थी वेंदव। लतीफ़ चवंदो नसे वण वणनि में नसे कातारियूं पसियो बाज़ारूं हीअड़ो मूं लूण थिए। हालत इहा आहे, अहिड़ो ॾुकार ऐं कहत जो दौर अची वियो तो वणनि में नसे वण वणनि में, हाणे हिते वण वणनि में सभु को परेशान, वण जो ॿूटो आहे वण, पर कंहिं दौर में चवनि था तहक़ीक़ आहे त वण जा जेके आहिनि उहे वण थींदा हुआ वॾा माण्हू जे कद जेतिरा। नसे वण वणनि में माना वण ई न आहिनि वणनि में, नसे कातारियूं उहे कतण वारियूं मायूं कोन्हनि, नज़र ई कोन थियूं अचनि, छो जो वणनि में वण ई कोन्हनि, उनखे कातारियूं कतण वारियूं कोन्हनि। नसे वण वणनि में नसे कातारियूं पसियो बाज़ारूं हीअड़ो मूं लूण थिए, बाज़ारूं ॿुसियूं लॻियूं पियूं आहिनि, कहिड़ी कोन्हे, इकनॉमिकल सां तबाह पिया थियूं, तकलीफ़ महसूसु करे, सामूंडियुनि खे जेको आहे होशियारु पियो करे त तव्हां होशियारु थियो, ॾींहुं थी वियो आहे, अचो हीअ वाहूं ते जूं वाहूं वरियूं आहिनि, अचो तव्हां वञो लंका लोपे अचो। इहो कमु आहे लतीफ़ जो। त लतीफ़ जे दौर जूं
आलमी होल अतुन खां लतीफ़ वाक़ुफ़ हो। उन वक़्त में छा पियो वहे वापरे, अंग्रेज़नि जूं कोठियूं पियूं लॻनि, उन खां बि लतीफ़ वाक़ुफ़ हो। उन लाइ असांखे इशारा ॾिनी, ॿाहिरियूं ॿोलियूं मलियूं मड़ी पई वञे, उन जे बारे में असांखे ॿुधाए थो। असांजो मक़ामी गद्दार जेको आहे वॾेरो जागीरदार, उहो असांखे पीसे पियो, उन जे ख़िलाफ़ बग़ावत को करे वक़्त जी तहरीक जो हिसो थो थिए ऐं हू मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते वञे थो। माना एतिरी हालत आहे, तव्हांखे मां हिकिड़ो बैत ॿुधायां, जोसे लोड़ाऊ थिया जिनी सदीअ धीर, मारूड़ा फ़क़ीर कीअं दर ॾींदा दाड़ी। अञा छा चई, चवंदा लतीफ़ इस्टेब्लिशमेंट, अरे ॿुधी मरो, इहो बैत त पढ़ो। अञा तव्हांखे छा चऊं त लतीफ़ छा आहे? त ॻाल्हि इहा आहे त लतीफ़ कमाल आहे। लतीफ़ पंहिंजो जेको मैसेज थो ॾे उहो माण्हुनि सां बीठल आहे न, माण्हुनि जी ॻाल्हि थो करे न, माण्हुनि जी ॻाल्हि थो करे। मां वरी ॿी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, जेको असांजो यार चवनि था त बाबा लतीफ़ शाह इनायत जी जेकी आहे शाइरी जेको आहे उन बारे में कुझु कोन चयो अथई, त हीअ वरी चाचे लाइ चयो अथई छा? शाह इनायत शहीद सां लतीफ़ साईं जूं मुलाक़ातूं थियल आहिनि, कचहरियूं थियल आहिनि। संदसि सुर रामकलीअ में जेकी डायरी लिखी अथई उन में उन्हनि जोगिन सन्यासिन जे नाले में जेको शाइरी कई अथई उहे इनक़लाबी हारी आहिनि, जेके हिन मुग़लनि जी हला इन कालोड़नि जी ज़ुल्म बरबरीत खां जबलनि पहाड़नि में लिकिया आहिनि ऐं गोरीला तिरत जी जंग पिया कनि, विढ़नि पिया ऐं ज़ख़्मी आहिनि। पोइ कीअं था कनि? लतीफ़ थो चए त कानारिया कुणकनि जिनी लोह लिंगनि में, लोह लिंगनि में पियो लॻे। इहो कहिड़ो जोगी सन्यासी जेको वञी भिटुनि में वञी जेके पिनंदा आहिनि उहे हूंदा आहिनि जेके लोह लिंगनि में लॻंदो। अड़े बाबा उहे ज़ख़्मी थिया आहिनि न, तलवारनि जा ज़ख़्म अथनि न, लोह लिंगनि में छा आहिनि? कानारिया कुणकनि जिनी लोह लिंगनि में मोहबत जे मैदान में पिया लाल लुछनि। इहो वतन जी मोहबत आहे न, हुन में लाल पिया लुछनि न, तड़पनि न, ज़ख़्मी थियनि न। पाणे ॿधनि पटियूं, पाणे चिकिया कनि, पाण खे पाण पिया ॿधियूं पटियूं ॿधनि, पंहिंजी चिकिया पंहिंजी सिहत खे पाण खे पिया कनि, वटां वाढोड़ियुनि रही अचिजे रातड़ी, उन्हनि वढिड़ियल उहे ज़ख़्मी थियल उहे जंगी सिपाही उहे गोरीला उन्हनि वटां राति रही अचनि। इन खां वधीक इनकलाबी केरु ईंदो? इहो इन खां वधीक कहिड़ी शाइरी मिलंदी त छा हिन तरीक़े जो हू सिपाही या उन साथी न हो? रही अचिजे रातड़ी तन वाढोड़ियुनि वटा आहे, जिन खे सूर शरीर में घट मंझारा घाए लिकाए लोकां पाणे ॿधनि पटियूं। इहो छा आहे? या क़यम कापड़नि जी पहिरें ॾींहुं परूड़ सघा साए त न हिकिड़ी चारई पैर चूर सदाई सैद चए हुन सनासी सूर जोगी साण ज़रूर लिका भुणनि लोक में। इहो छा आहे? या थो चए टे ॾींहं टिमका आहिनि दूहियूं दायरनि में, मेड़ियो किरछ काठियूं जोगी जलाइनि, संदियूं खामण ख़बरूं आदेसिन आहिनि, कुझु न ॻाल्हाइनि लिका भुणनि लोक में। कहिड़ा इहे माण्हू आहिनि जेके कुझु नथा ॻाल्हाइनि, लिकनि पिया भुणनि में? छा मसइलो आहे? इहो कमाल लतीफ़ जो आहे त उन तहरीक शाइना जी तहरीक खे पंहिंजे लफ़्ज़ी जादूगरी में हुन पेश कयो आहे। असां अंधा सम्झी न सघिया आहियूं शाह जी शाइरी खे, हरू भरू खणी वेठा आहियूं, ओ इस्लामी बणाए वेठा आहियूं, मुलनि ॾेखारे वेठा आहियूं, शीअनि ॾेखारे वेठा आहियूं, अलाए कहिड़ा पंहिंजा मतिलबु कढूं। हक़ीक़ी शाइरी पढ़ो त सही, उन मैसेज कहिड़ा आहिनि? त चवण जो मक़सदु आहे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई उन वक़्त जी आलमी सूरत हाल खां वाक़ुफ़ु हो, उन वक़्त जी जेको उतां जी रीजनल पॉलिटिक्स उतां जी हालतूं हुयूं, मुग़लनि जो जेको ज़ुल्म जबर हो उन खां वाक़ुफ़ु हो, ऐं उन वक़्त जी कलोड़नि जी जेकी जागीरदारी रवैयो हो, जो कट्टर परस्ती मज़हबी कट्टर परस्ती उन खां वाक़ुफ़ु हो। तॾहिं त हू जेको आहे सेक्युलरिज़म जो ऐं वहदतुल वजूद जो जेको मैसेज ॾिए थो पंहिंजी शाइरी में, जो हू थो चए त न मां हिंदू न मुस्लमान, मां उनजे विच में आहियां। जेकॾहिं केरु पुछेसि त विच में छा आहे? कुझु बि न, माना कुझु बि न आहियां। त इहो कमाल आहे न लतीफ़ जो। त लतीफ़ उन दौर जो, त लतीफ़ उन दौर जो। ऐं ॿी ॻाल्हि तव्हां यादि रखो त लतीफ़ उहो माण्हू हो जंहिं सॼी सिंध जो पहिरें पंधु मुशाहिदो कयो हो। लतीफ़ सॼी सिंध जो पहिरें पंधु मुशाहिदो कयो, ऐं सॼी सिंध जे पहिरें पंधु मुशाहिदो जॾहिं कयो हो त इहे समूरा किसा इहे कहाणियूं हुन ॿुधा हुआ, पर उन्हनि किसनि कहाणियुनि खे अलामती अंदाज़ में हुन जहिड़ी रीति पेश कयो आहे उन्हनि खे अमर करे छॾियो अथई। इहो लतीफ़ जो कमाल आहे। त हुन मारी खे ॻायो त वतन जो सिपाही करे छॾी, ससु कई त जदोजहद जी अलामत बणाए छॾी, ऐं जदोजहद जी इंतिहा हलंदे हो त पुनुअ खे हलंदे हो त पुनुअ ॾे पेरनि भर हलंदे आस, जे पेरनि हलणु छॾियो त गोॾनि भर घिसकंदे आस, जे गोॾनि घिसकणु छॾियो त चेल भर चुरंदे आस, जे चेल चुरणु छॾियो त हथनि भर हलंदे आस, जे हथनि हलणु छॾियो त ठूंठनि भर ठिड़कंदे आस, जे ठूंठनि ठिड़कणु छॾियो त सीने भर सुरंदे आस, जे सीने सुरणु छॾियो त रूहानी रिड़ंदे आस, मिरूं थी मिरुनि सां जबल झागींदे आस, मिलियो त मिलंदे आस न त घोरी जतन था।
त इहा जदोजहद जी इंतिहा आहे। त लतीफ़ तव्हां जेके सवाल कया उन मां जेकॾहिं को रहिजी वियो हुजे तव्हां मूंखे ॿुधायो त मां उन्हनि खे जवाबु ॾियां। त आलमी सूरत हाल खां वाक़ुफ़ु हो लतीफ़, उन वक़्त जी जेकी पंहिंजी मौजूदा सूरत हाल हुई सिंध जी उन खां वाक़ुफ़ु हो, या बर सगीर हिंद जी सूरत हाल रीजनल पॉलिटिक्स जे दौर में असां चऊं था उन खां वाक़ुफ़ु हो। ऐं लतीफ़ शाह जी तहरीक जो हिसो हो, इनकलाबी हो। ऐं लतीफ़ जी शाह जी तहरीक जॾहिं उनखे हिननि ज़ालिमनि जेको आहे शहीद कयो ऐं 6000 लॻभॻि जेको माण्हू जेके आहिनि उहे जेके शहीद कया विया, पर पोइ बि शिकस्त न सघिया। पोइ धोखो ॾेई क़ुर मजीद ते घुराए ठाह करे बहाने उनखे शहीद कयो वियो। तॾहिं हुन आख़िरी बेत चयो त सरे दर कदम फिदा शुद चे बजा शुद ऐं बारे गिरां अदा शुद चे बजा शुद, यानी सिर यार जे क़दमनि तां फिदा थियो, सुठो थियो, इहो कुल्हे ते वॾो बार हो, अदा थियो, सुठो थियो। त इहो कमाल हो। लतीफ़ उन तहरीक जो हिसो हो, उन तहरीक खे लतीफ़ ॻायो आहे। ऐं लतीफ़ इहो कमाल हो त लतीफ़ उनजी हालतुनि खे मद्देनज़र रखी हिकमत अमली तौर ते पंहिंजी शाइरी जे ज़रिए पंहिंजे रुमाल में वेड़े ॻाल्हियूं ॿुधायूं जेके उन दौर जे आम माण्हू जे सम्झ खां मथे हुयूं। पर पोइ बि असां वटि हैरत जी ॻाल्हि इहा आहे त उन वक़्त जे हर आम माण्हूअ खे लतीफ़ जी शाइरी यादि हुई। तव्हांखे यादि रहणु घुरिजे त शाह लतीफ़ जी शाइरी लिखी वई हुई, उन पाण उहा कराड़ में उछलाए छॾी, ढंढ में, कराड़ ढंढ में। पर उन खां पोइ जेके लतीफ़ जा जेके हुआ फ़क़ीर हुआ उन्हनि जेको आहे पंहिंजी यादाश्त जे बुनियाद ते ॿीहर उहा सहेड़ी ऐं सिंध जे कुंड कुर्छ में, उन वक़्तु सिंध जैसलमेर कच्छ भुज काठियावाड़ तां हुई, मुल्तान ताईं सिंध हुई। ऐं अॼु बि तव्हांखे कच्छ भुज काठियावाड़ में लतीफ़ जा पार्कूं मिलंदा, अॼु बि तव्हांखे बदीन में पार्कूं मिलंदा, अॼु बि थरपारकर में तव्हांखे पार्कूं मिलंदा। त माण्हू जे सम्झ खां मथां ई आहे, माण्हू सम्झी न सघंदा। इहा रिवायत आहे, मे बि हक़ीक़त हुजे या न हुजे, पर हिकिड़ी रिवायत आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त शाह लतीफ़ पंहिंजी जेकी शाइरी आहे उन जी शाइरी खे चवंदा तमर फ़क़ीर बि सहेड़ियो ऐं माई मुलियाणी नेमत बि सहेड़ियो, पर ॿियनि आलमनि बि सहेड़ियो। अहिड़ी रीति असांखे जेको आहे मौजूदा शाइरी मिले थी उहा गंज जी सूरत में मिले थी, पर उनखे वरी अंग्रेज़नि जेको अंग्रेज़ ट्रम्प आहे 1866 में उन पहिरियों रिसालो छपायो। उन खां पोइ ॿियनि असांजे मक़ामी जेके आलम आहिनि जंहिंमें मिर्ज़ा कलीजी बेग आहे, गुरबख्शानी आहे, या कल्याण अडवाणी आहे, या गुलाम अहमद शाहवाणी आहे, डॉक्टर बलोच आहे, अलामा काज़ी आहे, अलामा दाऊद पोटो आहे, तमामु ॿिया बानू ख़ान शेख आहे, वॾा आलिम आहिनि जिन उहे समूरा रिसाला सहेड़े ऐं उन्हनि जूं तशरीहूं करे असांखे शाइरी ॾिनी शाह जे रिसाले में। असांखे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी जेकी शाइरी आहे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे सम्झण जे लाइ, असांखे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई खे सम्झण जे लाइ न सिर्फ़ु शाह जे रिसाले खे पढ़णु घुरिजे, पर साईं जीएम साहिब जे किताब पैगाम लतीफ़ खे पढ़णु घुरिजे। तॾहिं असां साईं जेको आहे साईं जे फ़लसफ़े खे सम्झी सघूं था। ॿी ॻाल्हि त शाह लतीफ़ न सिर्फ़ु जेको आहे क़ौमी शाइर हो, पर आलमी शाइर हो, जंहिंजो सबूत एस्टे सोरले पंहिंजी PhD थीसिस में बि ॾिनो। जेको माण्हू हादसाती तौर ते शाह जी शाइरी में जेको आहे माना उन जी शाइरी सां मुतासिर थियो, उहो वाक़ियो ईअं हो त ॼेठमल परसराम सिंध जो वॾो अदीब हो ऐं उन जॾहिं हिकिड़ो शेर लिखियो त उन बग़ावत पैदा करे छॾी, अॻियां अॾिन वटि पोयनि सर संभाया। इन शेर तां वरी अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ बग़ावत पैदा थी वई। जॾहिं कोर्ट में जज हो एस्टे सोरली, उन जे केस आयो त हुन सज़ा ॾेई छॾी ॼेठमल परसराम खे साल जी। पोइ ख़बर पए त इहो 300 साल पुराणो, 200 साल उन वक़्तु साल पुराणो शाइर जी शाइरी। पोइ हुन शाह खे पढ़ियो ऐं उन मां एॾो मुतासिर थियो जो हुन उन ते PhD कई ऐं भिट जो शाह नाले किताब लिखियो। त इहो कमाल लतीफ़ जो आहे। उन करे अचो त शाह लतीफ़ जे फ़लसफ़े साईं जीएम साहिब जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे सम्झूं ऐं उन जे पैगाम ते अमल करे सिंध जी आज़ादी हासिल कयूं। ऐं बहसियत सिंध सुजागी फोरम जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी जे ऐं वॉइस ऑफ सिंध लंडन जे मेज़बान जी हैसियत में अवां सभिनी दोस्तनि जो थोराइतो आहियां। वरी तेसिताईं इजाज़त, सिंध सलामत, साथ सलामत, जय सिंध। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि
ऐं हर तबिके जे मान वारनि सॼणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़िन ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।